सन्नी एंग्है ख़द्द ख़र्रा और नम्है केसा पद्दन ता नैगर पुजरर, महतो मुंडा पंधारा कोटवारर और इन्ना ई कोहा कंडो नू, ई मेच्छा मंची नू, इन्ना ता नंग्है बहियर नंग्है पेड़ो सरना प्रार्थना सभा गही सचिव नरवा बाबू, नंग्है राजी राजी कुद्दू सरना धर्म गही कत्थन बीड़ू, नंग्है बहिन कमले उराँव और नंग्है समाज गही समाजसेवी सुबोध लकड़ा जी और इसन नंग्है सरना धर्म प्रार्थना सभा केसा ता नंग्है अध्यक्ष चमरा बाबू और सचिव पुनई उराँव, उपाध्यक्ष गोविंद भगत और नंग्है पहान श्री चंदा उराँव, महतो एतवा उराँव और संरक्षक नंग्है फागू उराँव और जमा मंच गही संचालन ननू और इसन दव लेखे इन्ना ता सरना धर्म प्रार्थना सभान जे भी भाई और बहिन बगर सालों भर ती जे इन्ना ता दव लगे पाबे एरदत नंगा होरमत एम्है हूँ एम भी इस्ता पाबे एरदम कि केसा पद्दा नू दव लेखे धर्म सभा मनी और असन ता चेड़ा जोंख़र, चेड़ा पेल्लर और खासकर अक्कुन एन इसन जमा बुजुर्गरिन एरा लगदन। खेल असना नू, स्वागत नन्ना नू, परिछाना नू, बहुत सुंदर तरीके ती दव लेखे नीम एमरा ख़जरार की दव लेखे किचरी डोडोन अत्ता पुंदरार की एन्ने सुंदर इसन इन्ना चाला टोंका नू जुमुरका रअदर और मानिम प्रत्येक साल, प्रत्येक बरिस जे रई, नीम इसन बहुत भव्य तरीके ती प्रोग्राम नंदर, कार्यक्रम नंदर। और वास्तव नू चाला टोंका नू, चाला अड्डा नू बरचका ती मन और जिया गे अकय दव लग्गी, जिया कया खुसमारा हेलरी। इन्ना इसन नंग तो उल्ला माखा खटदा दिम, कुल और बई गे, तंगा एड़पा पल्ली गे, ख़द्द ख़र्रर गे, पर परिवार गे, तो नलख तो इकला हूँ मल मुंजुरो। नलख हुरमी उल्ला रई। अन्ती नलखन नन्ते नन्ते नंगा गे धर्मेस गे भी डहरे, दव डहरे एकासे रई कि जिया जे बअनर कया लूर, जिया लूर, सिया लूर। इदिन बेद्दा खतरी गे आलर राजी राजी कुद्दनर, हजारों लाखों डिबा खर्चा नन्नर, अन्नु हूँ धर्मे चाला गही दर्शन मल मनी। अदिगी एम्बन सारआ पोलनर। अन्ती एन दू तीन कत्था बओन कि नंग्है पुरखर गही जे डहरे इतना दव और निब्बा डहरे रई कि नंग बहुत बग्गे आलर इदिन सोचनर कुछ आलर कि धर्म गही डहरे ने कोई तो बहुत बोझा रई, अदिन कुम्मा पोल्लोय, एका पोल्लोय, एन्ने लेखे कुछ आलर गही घोख रई, एन्ने लेखे कुछ आलर सोचनर। लेकिन एन जे नंग्है धर्म गही, नंग्है पुरखर गही जे डहरे एकना ईरकन और हर उर्मी बेड़ा दिम, चाहे पैरी हो, चाहे निंग्है अड़ती बेड़ा हो, पुतबीरी हो, भरमाखा हो, एकअम बेड़ा भी नंग्है आलर गही उज्जना बेंजना गही जे तौर तरीका रहचा, आद अजम बेस रहचा। उन्ना मोख़ना हूँ अजम बेस, नलना बेचना हूँ अजम बेस, नलख धंधा हूँ अजम बेस, और बहियारिन सेवा सुसरा नन्ना हूँ अजम बेस, खल्ल उकड़ी नू खटना आद हूँ अजम बेस। मतलब जेतना भी ई ख़ेख़ेल राजी नू जे नंग नन्दत, पैरिन ती पुतना गूटी, भर माखा जब तक नंग मल ख़न्दरदत बेड़दत आ गूटी, जमा हुरमी अजम बेस नंग्है नलख रहचा। और ई सब चीज एन्देरगे मना ओंगा लगिया। नंगा गे अक्कुन नंग जे एरा खोजा लक्कर रअदत पद्दा खेप्पन ता एकदम अगर एरोय होले बहुत पच्चा, बहुत ख़ोख़ा किर्रोत नंगा गे ख़ोख़ा तरा कालोत। होले कूल कीड़ा हूँ रहचा और दव बेड़ा हूँ रहचा। नंग्है आलर एकासे समय बेड़न बितबआ लगियर, चाहे आ ख़ल्ली नू, चाहे खली नू, नाल टोंका नू, एड़पा पल्ली नू, चाहे असम भोटांग एसानुम भी काला लगियर। तो आर गही उज्जना गही तौर तरीके एन्दरा रहचा। एकासे नंग्है आलर दौ बेसे एकसानुम भी रहचर, तंगआ अपन चिन्हा जरिया अदिन इकला हूँ मल अम्बियर। और अकय दौ जीवन जिंदगी उज्जियर और नंगा नू हूँ एन्ने डहरे एदर की केरर कि नंगा गे इकला हूँ बोझा मा मनो। आयो बबर नंगा गे बोझा अम्बर की मा केरर। इन्ना लेकिन नंगा गे 50-60 साल ती अगर एरोत होले, नंग्है मझी नू एन्ने एन्ने मलदौ चीज कोरचा कि नंग्है मझी नू आयो बबर गे मान चाहते हुए भी नंग्है मइय्याँ बोझा बरचा। एका हूँ आयो बबर नेहो मल चानर कि एंग्है ख़द्द ख़र्रर मने बर्बाद मनोर। चाहे आयो बबर मतवार दिम रअनर, केतनो भी आर बीमार रओर, केतनो दुख तकलीफ नू रओर, लेकिन ख़द्दर गे दौ चाहनर। ईदिम आयो बबर गे हुरमिन ती कोहा खुर्जी हिके। चाहे आयो बबस पढ़चर, चाहे मा पढ़चर, एड़पा नू ए बग्गे ओना मोख़ा गे रई, लेकिन आर गे हमेशा ख़द्द ख़र्रर के प्रति घोख रई। तो नाम जब नंगा गे एन्ने सोचदत, नाम अक्कुन ता आलत जब बेड़ा और समय बदलरकी रई, नाम बदलरका रअदत, मतलब नंग्है ना चंदो बदलारा, ना बीड़ी बदलारा, ना ख़ेख़ेल बदलरकी रई, ना ताका फूली बदलरकी रई, लेकिन नंग्है घोख, नंग्है सोच, नंग्है नलख नू नांगिम बदलरकत केरका रअदत। मतलब नंग्है जो पुरखर गे एदचका डहरे नंगा गे एका बल्ला लगदत। और नंग इन्ना इसन जे सरना धर्म प्रार्थना सभा जे इन्ना गोट्टे राजी नू मना लक्की रई, इन्ना एन पूरा गर्व ती बआ ओंगदन, पूरा भाव ती बआ ओंगदन कि इन्ना एंग्है 32 बरस बीतचा केरा, 32 बरस एंग्है बीतचा नंग्है ई सरना धर्म की कत्थन सौंसे राजी नू बीड़आ गे। और 33वाँ बरस ई 26 जे चलरआ ली 2026, ईद एंग्है 33वाँ बरस अक्कुन जे मार्च कोरचा, इन्ना 5 तारीख हिके। एंग्है 33 साल अक्कुन मना लक्की रई इया नलख नन्ना। और ई 33 बरस नू जे एन इन्ना एंग्है 55 साल की एन एंग्है आयु उमर मंजा चलरआ लक्की रई। और ई उमर आयु नू जे एन नंग्है समाज की जे खुर्जी नीरकन और नम्है समाज की जे दौ चीजन ईरकन, एंगा एकसानु भी ईरकन हुरमी अड्डा एम्बा दिम एथरा, हुरमी अड्डा खुर्जी दिम एथरा, हुरमी अड्डा दौले दिम एथरा। मतलब एन्ने सुंदर एन भारत देश की कोंड़ा कोंड़ा केरकन, नन्ना देश हूँ केरकन, और इन्ना जे नंगा गे छे गो धर्म और भी धर्म रई, लेकिन नंग्है भारत देश नू मुख्यतः छे गो धर्म ही नामे बरई, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, जैन, बौद्ध। और नाम भी इन्ना पटका लड़आ लक्कर रअदत कि एम्है हूँ धर्म ही नामे भारत देश गही नक्शा चिन्हा नू, कागज पत्तर नू नम्है हूँ धर्म ही नामे बरना चाही। अन्ती इन्ना इसन जे छे गो धर्म रई, और आ छे गो धर्म की मझी नू नंग्है धर्म एका उल्लन्ता धर्म। माने नंग्है धर्म जे नाम इन्ना अगर बाकी धर्म की कत्था बओत, तो नंगा गे लग्गी कि नंग्है धर्म मानिम हुरमिन ती पुना हिके एन्ने लेखे लग्गी। लेकिन नंग्है धर्म पुना मल्ले, नंग्है धर्म हुरमिन ती पच्चा मने उल्लू पर्यंता ती नंग्है धर्म हिके। और ई धर्म की नामे सरना हिके। और सरना दिम एन्देरगे नामे पिंजियर। और इदी गही कोहा भी कोहा कोहा दर्शन रई। दौ दौ एम्बा कत्था रई। तो इन्ना एन निमन सन्नी बेड़ा नू बेड़ा होओन, और जब नाम ई सब सभा नन्दत, तो ई सब सभा नन्ना गे जैसे नंग्है ख़द्द ख़र्रर इन्ना नंग्है धर्म की कत्था कोई पोथी नू, किताब नू मल्ला लिखचका, टूड़का लिखचका मल्ला। औंगे इन्ना नाम नन्ना धर्म की कत्था अगर एरोत, तो इन्ना नन्ना नन्ना छेव की धर्म बाचकन अइय्या, हदीस रई, कुरान रई, रामायण, गीता, बाइबल, नाना प्रकार की आर की वेद शास्त्र और धर्म ग्रंथ लिखचका रई, टूड़का रई, आर की जे विद्वान रहचर, अबड़र लिखचर टूड़ियर। लेकिन नंग्है पुरखर एन्देर ना धार्मिक ग्रंथ गुट्ठी मल लिखचर। और इदी गही मइय्याँ अगर नीन तर्क ननोय, इदी गही बिया अगर नीन घोखोय कि एंग्है नम्है पुरखर आखिर एन्देर गे किताब पोथी पत्तर मल लिखचर, कारण एन्दरा रहचा? तो अगर पोथी किताब अगर मल लिखचर तो का नंग्है धरम मल्ला? नंग आलत मलदत, ने मंदिर, मस्जिद, गिरजा, गुरुद्वारा काली अरी, आर गही खाली धरम रई। नंग्है धरम मल्ला, नंग आलत मलदत, नंग एन्दरा एड़ा अड्डो हिकदत, नंग ख़ेर किस्सी हिकदत। तो इदी मइय्याँ अगर एकदम बहुत बारीकी ती अगर एकदम डीप अध्ययन ननोय, एकदम इदी मइय्याँ ओन्टे ओन्टे अतख़न नीन चलख़ा हेलरोय, तो नंग्है धरम गही जे कत्था रई एकदम नेब्बा और एम्बा एतना दव। मतलब नंग्है पुरखर इवंदा लोला चोन्हा नंजर नंग्है धरम समाज संगी। मतलब एंगा गे इवंदा बेस लग्गी, होरमर गे बेस लग्गी। मतलब ओन्टे पोक और ओन्टे कीड़ा मकोड़ा गे भी हिस्सा चिच्चर नंग्है पुरखर। भाई गही, बहिन गही एकासे रअना रई, आयो बाबर संगे एकासे रअना रई। मतलब नंगा गे इन्ना नाम सोचदत कि नंग्है धरम नू नेग नियम एन्दरा हूँ मल्ला। तो नंग्है पुरखर नियम और धरम बाचर, नियम और धरम। तो एका नियम और धरम ती नंगा एकना रई, धरम नंग्है एन्दरा हिके, नियम नंग्है एन्दरा हिके। तो नियम और धरम संगे नंगा गे चलना रई। नंगा गे इन्ना ख़ल्ल उखड़ी नू भी खटदत तो नियम और धरम तिम खटदत। अइय्या अगर नियम धरम ती मल खटोय तो अइय्या खेती बारी निंग्है मनम मा मनो। मुक्का मेत, बेंजरना, चुंजरना, ओन्ना, मोख़ना, बेचना, नला हुरमी नियम और धरम तिम चलदी। बिना नियम धरम के एन्दरा हूँ मल्ला। अगर मन नू अगर खंजपा लगला, अइय्या हूँ नियम और धरम रई। अगर इन्ना बीड़ी आद हूँ किर्रा लग्गी रई, आद हूँ तंग्है नियम और धरम नना लग्गी रई। चंदो हूँ किर्रा लग्गी रई, आद हूँ तंग्है नियम और धरम नना लग्गी रई। ओ ख़ेख़ेल हूँ किर्रा लग्गी रई, आद हूँ तंग्है नियम और धरम नना लग्गी रई। लेकिन ख़ेख़ेल गही किर्रना, चंदो गही किर्रना, बीड़ी गही किर्रना, नंगा क्या एथरा लग्गी रई। ताका हूँ तंग्है अड्डा तंग्है नियम और धरम नना लग्गी। मतलब इसन जे भी रअनर, जेतना जीव जंतु रई तंगआ तंगआ, जनम गही अनुसार होरमर तंगआ अड्डा नू नियम और धरम नना लक्कर रअनर। पोक गही अपन नियम धरम, तिंगली गही अपन नियम धरम, अल्ला गही अपन नियम धरम। मतलब प्रकृति ई संसार जे भी चीजन कमचा, अदी गही अपन अपन तंगआ तंगआ होरमर गही नियम धरम रई। और ई प्रकृति गही जे संतुलनन कमआ खतरी गे प्रकृति गही अपन नियम जे चलरी। तो इन्ना नंग्है पुरखर अक्खर कि इवंदा कोहा दुनिया रई, इवंदा कोहा दुनिया। और ई दुनियन मानिम इदिन नपना, इदिन तौलना, नंग्है आलर गही बस की बात मल्ली। मानिम नाम एका चाला आयो गही उपासना सेवा नन्दत और एका चाला टोंका नू उक्कत रअदत। ई अड्डा जे रई, ई अड्डा गही अनादि कोहा महबा रई। वास्तव नू इदी गही बहुत कोहा महबा रई। और ई अड्डा नू नंग्है पुरखर इदिन चाला अड्डा बाचर और नाम इन्ना चाला अड्डा नू उक्कत रअदत। तो इसन चाला हूँ बाचर और सरना हूँ बाचर इदिन। तो चाला एन्देर ना बाचर और सरना एन्देर ना बाचर। तो इन्ना नाम एका चाला टोंका नू उक्का रअदत और एका चाला आयो गही सेवा उपासना नना लक्का रअदत। और एका नाम सरना अड्डा जुक्कत रअदत। इदी गही नाम इन्ना जे डंडी पाड़ा लगदत, अनादि बिनती ओहमा ननर की नाम इसन जुक्कत रअदत। तो वास्तव नू इदी गही ना ओर रई, ना छोर रई, ना आदि रई, ना अंत रई। नाम अक्कुन नाम होरमत प्रार्थना नंजकत होते निसन। मोहन बाबूस अक्कुन अनादि प्रार्थना ननालिस इसन दू कड़ी बाचस। तो नाम जब अनादि प्रार्थना ओहमा बिनती नन्दत असन अइय्या एन्देर बअदत, अनादि मल मुंजुरना मलका नीनुम रअदी धर्मे बंगा आयो। एन्देर बअदत नाम, अनादि मल मुंजुरना मलका नीनुम रअदी धर्मे बंगा आयो। नीन चैरो कोड़न हुरमी अड्डा किय्या मइय्या सौंसे नू, मन्न मास आल मा हुरमी नू नीनुम रअदी। और नीन इकला हूँ मल मुंजुरऊ वाला हिकदी नीन। और नीनुम अनादि हिकदी। ना निंग्है ओर रई, ना छोर रई, ना आदि रई, ना अंत रई, नीन एन्दरा हिकदी, अनादि हिकदी, मल मुंजुरऊ हिकदी। औंगे नंग्है पुरखर ई चीजन अख़आ लगियर। औंगे कोई मूर्ति गही आकार मल चिच्चर नंग्है आलर। एवंदा मूर्ति कमओर तैं, एवंदा मूर्ति कमओर। और कोई फोटो मा कमचर। और प्रकृति की बारे में एवंदा लिखोर। मतलब इदिन लिखते लिखते मेरखा मइय्याँ व्यवस्था दो अन्नु हूँ इदी गही महबा निंदआ पोल्लोर। इदिन नंग्है पुरखर अख़आ लगियर। औंगे नंग्है पुरखर धर्मेस गही ओहमा महबा गे पोथी पत्रा मा लिखचर। मतलब नंग्है पुरखर बाचर की, मतलब नंग्है पुरखर जिया नू घोखोय, धर्मेस जिया नू रअस। धर्मेस उत्तरे हूँ मल्लस, धर्मेस पूरबे हूँ मल्लस, धर्मेस पश्चिमे हूँ मल्लस और दक्षिणे हूँ मल्लस। धर्मेस अगर रअस तो जिया नू रअस। तो नाम धर्मेसिन अगर बेद्दा कालोत तो धर्मेस एका लेखे रअदस। तो धर्मे चाला आयोन नाम अगर एरा बेद्दत नंगा गे तो धर्मेस एथुरोस। धर्मेस गही रूप एका रूप नू नीन एरा बेद्दोय, आस आ रूप नू एथुरोस। नंग्है जिया नू नाम, नंग्है जिया काया नू, नाम जिया नू एकासे उज्जा बेद्दोत अन्नेम नंगा उज्जा ओंगोत। एकासे उज्जा बेद्दोत। अगर नाम दवले ती उज्जा बेद्दोत तो दवले ती उज्जोत। और अगर मल दवले ती उज्जा बेद्दोत तो मल दवले ती उज्जोत। ई हुरमी चीज रई अपन मइय्याँ। मन के हारे हार, मन के जीते जीत। मन, काया और जिया। ई मन जे रई बड़ा चंचल रई। अक्कुन इसन नाम होरमत उक्कत रअदत, एन कत्था बआ लगदन। और नीम उक्कर रअदर, हो सके उक्कर तो जरूर रअदर, लेकिन एंग्है कत्थन नीम शायद मा मेनालदर। कुछ आलर एंग्है कत्था उचु उचु मेनरआ ले और कुछ आलर गही आधा इतरा और आधा एड़पा तरा रई होते। नेका गे कूल कीड़ा लग्गा ले रई होते, नेका गे मेड़ा अड्डो की चिंता रई होते, या आयो इसन रई तो बाबा सतरा रअदस तो एका बक्की मारुस तली कुची की चिंता रई होते। इसन रअदत लेकिन नंग्है मन जे रई और एकादर कुद्दा लग्गी रई। मन ओन अड्डा मल्ला। तो धर्मे चाला आयोन अगर एरना रई, आयो बाबर तो रअनर धर्मेस गही रूप, चाला आयंग गही रूप दिम हिकनर। और बाचका रई ख़द्दारिन गही बारे में, बाचका रई ख़द्दर भगवानस गही दूसरा रूप मन्नर। एन्देर अन्ने बाचर कि ख़द्दर हिसगा पुटगा खीस खोक ऊँच नीच अदिन बलनर ख़द्दर। औंगे आरिन बाचर धर्मेस गही दूसरा रूप आर हिकनर। और आयो बाबर जे जनम करम चिच्चर आर तो एकदम धर्मेस गही वास्तव नू धर्मे चाला आयो गही जे रूप आयो बाबर दिम हिकनर। अगर आयो बाबर नंगन जनम मल चिअना तो शायद ई दुनिया, ई सुंदर दुनिया नंग एरा पोल्लोत तहकन। औंगे नंग कितनो भी आयो बाबर गे नंगा गे आर गे कितनो भी ननोत आद कम्मी मनो। मतलब नेखय सेवा नंजका की कीमत जे रई, अदी की ढीबा जे रई, अदिन नीन एत्तआ पोल्लोय। एन्ने मनी नंग्है मने सेवा की जे रूप रई, स्वरूप रई, अदिन नंगा गे नंग्है अपन करम ती, नंग्है करम संगेम अदिन नंग जितआ ओंगदत, नंग्है नलख ती। औंगे इन्नन्ता उल्ला नू नंग नंग्है पुरखर गही बारे नू नंग्है बहुत आलर गही सोच और एन्देर ना एन्ने मंजा। नंग एका अड्डन ती ई अड्डा अंड़सकत रअदत, इवंदा गेच्छा बरना नू कई बरस लगिया, कई बछर लगिया। हजारों लाखों आलर नंग्है पुरखर, ज्ञानी पुरुषर, महाबलशाली रऊ आलर, लुरगर आलर, ई दुनिया ती विदा मंजर केरर। कई तरह की इतिहास बई कि नंग्है आलर वास्तव नू निसा बोड़ेन बल्ला लगियर नंग्है आलर। अक्कुन जे अरकी शब्द बरचा, अरकी शब्द, अरकी नंग्है कुँड़ुख़ भाषा मल्ले। नंग्है पुरखर झारा बोड़े बआ लगियर। लेकिन अरकी शब्द नंग्है फारसी भाषा हिके। फारसी भाषा ती बरचकी रई अरकी। और ई अरखिन ने कमआ लगिया, सोंड़ीर कमआ लगिया। कोहा ले ड्राम नू मदगी नैया ननोर भाफा बओर तो अइय्या सोंड़ ले कोतरा लियर और इय्यन तिया चुबखा लगिया। औंगे आर गही नामे करम गही कारण आर गे एन्देर बाचर सोंड़ी। ई कत्थन इसले बाचकर कि नाम अरखी बोड़े गही कत्था हमेशा नंग्है चर्चा मनी। तो अदिन अख़ने दी कि जनक ने कि कमऊर ने रहचर। नंग्है रोज झरा बोड़े मा कमआ लगिया। नंग्है साल नू जब नंग्है पर्व और त्योहार बरआ लगिया, आबकिन या बेंजा चुंजा बरओ तो आद नेग और नियम गे नना लगिया। और इदिन भी नमा गे अख़ना ची नियम धर्म बाचकन, अदी गही हूँ ओन्ना नन्ना गे भी नियम धर्म रहचा। बाबस तो झरन चीटम मली, धरम मा धरोसस। बाबस या मने अज्जोस। अज्जी गही दिम नलख रहचा, ओन खेता चो कि दू खेता चो, अदिन ती बग्गे आस ओनोस मला। नाम इन्ना बअदत अगर कोई नंगा गे धात की बीमारी मंजा, जोंख़र गे, पेल्लर गे, नेका गे भी, तो करहिनी की झरा अगर नीन ओने तो आ बीमारी भंगी। तो नंग्है इन्ना स्वास्थ्य बआ, शिक्षा बआ, मतलब नंग्है आलर इवंदा मजबूत एकासे रहचर। एन्देरगे नंग्है आलर 100-150 साल उज्जलियर, 200 साल गूटी उज्जलियर नंग्है आलर। नंग्है आलर गही चाँड़े चुट्टी मल पोंडा लगिया। नंग्है आलर गही चाँड़े पल्ले मा खतरा लगिया। मतलब चाँड़े मा पच्चा लगिया। मतलब ई ईरका रई कि अज्जोस गही ख़द्दस गही हूँ ख़द्दर और ख़द्दर गही हूँ ख़द्दर लरंग लिखे, सच्चाई रई। अक्कुन एन्देर मंजा केरा नंग्है, धर्मेस नंगा गे आशीर्वाद एकासे चिच्चकस रअस। नंग्है पत्त नू एन्देर बाचस धर्मेस नंगन, धर्मे चाला आयो। सल्लई ती, कल्लई ती, टुंगरी ती, परता ती, हू हू रा, छा छा रा, अम्मन, चेपन, बइड़के, सोइड़के, मुहका नू, बगड़ा नू, कुंगा लेखे, ओसोई, पोंडोई, ख़ेख़ेल राजी नू निंग्है नामे विस्तार मनो। ओन्टे कुर्सी नू, ओन्टे मंची नू, कुर्सी नमा ओरे ओरे पूजा ननके। और केतेर ती केसर की याबदा तीखिल लेखे निंगन एन बिहनी रूप नू जनम चिच्चका रअदन। और निंगन ई ख़ेख़ेल राजी नू नीन कड़सा लेखे जिरोय जोरोय देवता लेखे एथेरदय। एन्देर बाचस धर्मेस नंग्है उपदेश नू नंगन केतना कोहा कत्था रई। धर्मेस इदिन बाचस कि निंगा ई दुनिया नू एन चैरो कोंड़ा ती टुंगरी और परता हुरमी अज्जुन ती निंगा गे चेंप और झड़ी ती निंदोन। नीन ई ख़ेख़ेल राजी नू सिंबली मन्न लेखे परदके। ई धरती नू नामे जगाबआ के। और आ सिंबली मन्ने नू जो खंजपा खंजी अदिन कुंगा बअदत नंगा गे। आ जब पानी काली तो रुआ लेखे उरखी। अदिन धर्मेस बाचस कि कुंगा लेखे ओसर पोंडर की, मतलब पच्चर की जब चुट्टी पोंडो होले खेके बाचस धर्मेस, होले खेओय बाचस। और एन्देर बाचस कि नीम ई ख़ेख़ेल राजी नू कुर्सी नमा ओरे ओरे पूजा ननके, ओन्टे कंडो नू ओन्टे मंची नू रअके। और केतेर ती केसर की याबदा तीखिल लेखे निमन एन मनवा रूप नू बिहनी रूप नू जनम चिच्चका रअदन। और नंगन एन्देर बाचस कि कड़सा लेखे जिरोय जोरोय देवता लेखे। तो सोचा इवंदा सुंदर ने बाचा नंगन, ई धर्मे चाला आयो की कत्था नंग्है आशीर्वाद नू। तो ईद नंग्है डंडी नू रई कत्था। तो इन्ना नंगा गे जब नंग कड़सा गही रूपन एरा, नंग कड़सा बेंजा नू कड़सा चोदत, नंगा गे जतरा नू, और अदी गही महत्व एन्दरा हिके कड़सा गही। औंगे धर्मेस इदिन बाचस कि मुहका नू बगड़ा नू, एकासे गठड़ा, मूली तिम खंजी गठड़ा, अन्नेम ख़द्द ख़र्रारिन जन्मा के बाचस धर्मेस। इन पहिले नंग्है आयो बाबर 15 गो, 16 गो, 20 गो गूटी जन्मा लगियर आयो बाबर। लेकिन आर गही चुट्टी पोंडका मा एरो, कड़मा नुजना मा एरो, कड़मा जल्दी झुकुरना मा एरो। इवंदा 15-16 गो जन्माचका की बावजूद भी इवंदा मजबूत एकासे रआलियर। दुनिया ती दिम हिके, आ बीड़ी दिम, आ चंदो दिम, ई ख़ेख़ेल दिम, ई ताका दिम, लेकिन अक्कु मंजा एन्दरा, कहाँ 150 साल, कहाँ 200 साल, अबको 60 साल हूँ दवले ती मा उज्जनर, 25 साल हूँ दवले ती मा उज्जनर। धर्मेस नंगन एन्देर बाचस, कुंगा लेखे ओसके पोंडोके, और तबे नीम ई ख़ेख़ेल राजी ती बिदा मनके। मतलब, पच्चर की पोंडर की इन्ना ई ख़ेख़ेल राजी ती नीम बिदा मन। लेकिन इन्ना नाम एरा, नाम एकासे खेआ लगदर। नंग्है जिंदगी एकासे मंजा केरा। तो नाम इन्ना नियम और धर्म, नियम और धर्म ती ओन्टे एन्दरा भी मा मनो। बिना नियम गही, हर चीज की नियम रई। गाड़ी चलबाना की, गाड़ी कमना की, हुरमी चीज की, हवाई जहाज, पानी जहाज, दुनिया ता जेतना रई, हुरमी गही सिस्टम। तो इन्ना नंग्है पुरखर जे नियम धर्म नंगन, प्रकृति की नियम धर्मन जे धरचा। धर्म की मतलब एन्दरा हिके कि धारण, माने धरना। नांग एन्दरन धरचका, प्रकृति की नियमन धरचका, तो या रमरका तो अदिन मनचर नंग्है पुरखर, मनना। धरना, रमरना और मनना। नंग्है पुरखर प्रकृति की नियमन एन्दर नंजर, तंगआ जियन एत्ताचर और अइय्यम रमरर केरा, उंखियर केरा, लीन मंजर केरा और अदिन मनचर। इन्ना नांग आ नियम धर्म नू नांग धारण मा नंजका रअदत, अइय्या मा रमरका रअदत, और इदिन मा मनआ लगदत, मनआ गा लगदत। नंगा एन्दरा लगी कि सन्ने अम्मे ची चिच्चकन, पूँप अच्छा ची चिच्चकन, भोग अरगाचकन, पूजा मंजा केरा। एन सोचदन, नीम होरमत नंगा इदिन सोचदन कि बस एन तो असन नंजकन चिच्चकन मंजा केरा। आद नीन नेग गे नंजकय, धर्मेस अदिन ईरियस। जिस तरह से नंग्है काया रई, और कायन जिंदा उइया गे नंगा गे एन्दरा एन्दरा चीज की जरूरत पड़ा रई। नंग कई चीजन ओन्दत मोख़दत तभी काया नंग्है मजबूत रई। तो बाचकन कि नंग्है काया लूर, जिया लूर, सिया लूर। मतलब ई काया भितरे ओन्टे जिया रई। काया तो रई और काया गे नंगा गे पाया जोर नन्दत। ओन्ना, मोख़ना, एन्ना, ख़ज्जना, अत्तना, पुन्दुरना काया गे। सिंगार पतार, बेस एथरा गे, काया गे खूब। मतलब जेतना भी उल्टा पुल्टा भी नन्ना रई तो काया गे। लेकिन जिया एन्दरा चाहिए, जे काया भितरे ओन्टे जिया रई। आ चींख़ी, खुदख़ी, सुचई, घुखई। और अंतिम नंग एका दुनिया नू चलरआ ओंगा लगदत। तो नंग काया भितरे ओन्टे जिया रई, औंगे बाचकन कि मन के हारे हार, मन के जीते जीत। मन, जिया और काया। और औंगे इसन नीम उक्कर रअदर तो निम्है मन, अक्कुन हेरादन कुछ आलर गप नना लग्गा रअदर आपस में। इसन गप नन्ना की बेड़ा इवंदा समय ओथरअर की, ढिबा खर्चा ननर की, अगर एन अगल बगल नू, जैसे नंग्है बहिन बगर भट्ठा काला लगियर तो इन्ना एन बहुत बड़ा ईरकन भी रअदन, और अदी बाद नू पान गुट्ठी मोख़ोर जोड़रार की संगी, करम डइर बार की बजार गुट्ठिन कुद्दलियर एन्देर बोर पल्ले नेदोर पान मोख़ा की रंगचा कोई बा। सच्चे नू। एंग्है दइया बगर ना, एंग्है ईरका। लेकिन दुलार ती, प्रेम ती। और नंग्है बहिन बगर, अगर आयो बाबर बीमार सिमार मंजर, दुख तकलीफ ती नास मंजर केरर, तो कोहा बहिन दइया, तंगन ती छोटका भाई बहिन जितना रओर आरिन खेमटार की, खोजर की, भट्ठा कालो दुख ती, तकलीफ ती, तान मा बेंजरो, लेकिन तंग्है बहिन, छोटका बहिन, छोटका बाबूस गे पूरा राजी पटी बेंजा चुंजा ननो तान सहो। नंग्है बहिनर गे ये रूप राजी। इन्ना हूँ रई। बहुत हजारों बहिन बगर इन्ने भइस गे और बहिन बगर गे तम्है जिया चिच्चर। कितना कोहा घोख। और औंगे एन ई कत्था निम्है मझी नू इदिन बआ बेद्दन कि धर्म एन्दरा हिके। तो धर्म नू केवल एन दौले किचरी अत्तर की बरचकन और एन अम्मे तुन्दुकन चिच्चकन, तो केवल अत्तु नंग्है धर्म आद ओन्टे नेग मंजा। लेकिन जिया ती धर्म एन्दरा हिके कि एन जब दूसरर की दुखन अगर एन दुख मा समझरोन, दूसरर की तकलीफन जदि एन तकलीफ मा समझरोन, और एन दूसरा की अगर परेशानी के कारण मनोन कालोन, तो आद असली पूजा अदिन हिके। मतलब दूसरा की दुखन नेप्पा नन्ना, दूसरा की सुख नू भागीदारी मन्ना, एक दूसरे की सेवा नन्ना। जदि निंग्है गुसन लूर अक्किल रई, तो नीन निंग्है लूर अक्किलन दूसरर गे हूँ चिआ। नीन अगर परदकय, तो नन्ना आलर हूँ परदआ गे डहरे एदआ। धर्मेस जदि निंगा गे सवंग चिच्चस, निंगा गे अकिल बुद्धि चिच्चस, और निंगन अगर सवंग चिच्चस, धन चिच्चस, लूर अकिल चिच्चस, तो ई तीनों चीज जे रई, इदिन केतनो भी खट्टो, ईद कभी मल घटरई। सवंग, एन्देरगे निंगा गे धर्मेस सवंग चिच्चस कि एकसन नू भी आलर नेकन टिड़आ लगनर, बसआ लगनर, शोषण अत्याचार नना लगनर, आरिन निंगा गे बछाबआ गे धर्मेस एन्ने सवंग चिच्चस। और अगर निंगा गे लूर अकिल चिच्चस, ज्ञान बुद्धि चिच्चस, तो नीन निंग्है ज्ञान और बुद्धि ती समाजन ख़ोंड़आ जे इन्ना नीम नलख नंजकर। हर उल्ला नना लगदर। इसन इन्ना ओन्टे डहरे एदा खतरी गे ई धर्म सभा नंजकर। मतलब लूर और अकिल और ज्ञान गही, और जे निम्है गुसन जे इन्ना धन रई, जे भी रई, ओन मुट्ठी, ओन पैला, जे भी रई निम्है गुसन, तो इन्ना नीम इसन सवंग हूँ लगाबाचकर, धन हूँ लगाबाचकर, और लूर अकिल हूँ लगाबाचकर। माने तीनों चीज इसन इन्ना लग्गिया। ईदिम हिको नंग्है सेवा भक्ति, असली सेवा और भक्ति ईदिम हिके। जब नाम होरमत ख़ोंड़रार की नंग्है पुरखर पहले अन्नेम नना लगियर, केतना नेप्पा, केतना हल्का, अगर पद्दा नू नीकुम एड़पा कमानर, मने मेसगा बिइय्या लगनर। तो अज्जुन ती अगर काला लक्कर दे नीन नेकाम नलख गे, तो बेड़ा निंग्है गुसन मल्ला तो ओन्टे खपड़ा चिअर की नीन कट्टकय। ईदिम नंग्है नियम और धर्म रहचा। मतलब मदद नन्ना की तरीका जे रहचा, कालते कालते ओन्टे दुगो खपड़ा चिच्चकय और कट्टकय। एड़पा अगर नीकुम कमआ लक्कर रअनर, ख़ज्ज चिआ लक्कर रअनर, पछरी चिआ लक्कर रअनर, तो अइय्या भी नंग्है आलर अगर अज्जुन ती कट्टा लक्कर ईरकर रअनर होले ओन लोंधा चिअर की कट्टोर। नंग्है इन्ना नंग बिटी बहिन भाई की बेंजा चुंजा नन्दत। आ बेंजा चुंजा नू नंग असन बेंजा एड़पन तन नंग ओन्टे हूँ मल ओन्दत मोख़दत। असन खाली अगर ओन्दत तो खाली अम्मे ओन्दत ख़ने नंग अस्ता। नंग्है धरम, नंग्है समाज एवंदा कोहा रहचा दिम एरा। बेंजा नू इन्ना भी कादत निंग्है गुसन एन्दरा रई। बेंजा नू कालादत बेटी गही, भगिनी गही, फलनास गही, चिलना गही, तो जे निंग्है गुसन रई, अदिन एम सजा बटार की नीन होए, नेवता कालो होले। और नंग्है नेवता नू एन्दर नना लगियर, नेवता कालोर होले, तुरा गही बहरी, नंगन एकासे परछा लगियर। सोचा एका सुंदर ती परछार की, तुरा गुसन एकदम ढाक और डम्मा संगे, तुरियस असन ढाक अस्सा गे लक्कस होले एकदम कोरा मांचोस निंगन। खेड्ड खेक्खा नोड़ोर अदी बाद नू निंगन मंखोर परछार, नेवता कालू आलर। तो नंग्है पुरखर जे डहरे नंगा गे धरम डहरे जे एदचर। तो बेंजा नू हूँ कादत नंगा गे तो नंग आ एड़पा गही बोझ मा मनदत। नंग अपन होअर की कादत। चाहे बेटी ही बेटा गही ही बेंजा। मरकी नू हूँ कादत नंगा गे। नेखय दिम मरकी मंजा केरा। तो मरकी नू भी नंगा गे ख़ेस्स तीखिल होअर की कादत। असन भी नंग सहयोग नंदत। जे भी नंग्है जन्म संस्कार, विवाह संस्कार, मृत्यु संस्कार, चाहे परब त्योहार हो, हुरमी अड्डा अगर भाई शहर नू रआ लगदस, और कोहा भाई हो कि छोटे भाई, अगर छोटे भाई शहर नू रअस, या कोहा भाई शहर नीकुम भी, अगर शहर काना मनो, जे भी बटकी झरी नी रओ, जे भी नीन नंजका दे मासी झुड़ंगा, जे भी निंग्है गुसन तनी मनी रई, मला कोहा भाई गुसन कानर। खाली ख़ेक्खा काला मा सकनर नंग्है। क्या संस्कार रहचा नंग्है? मतलब ईदिम सुंदर संस्कार। इदी गे एन कुछ लाइन बआ बेद्दन, पढ़ू लिखू ख़द्दर इसन रअदर। सांस्कृतिक मूल्यों के बगैर शैक्षणिक ज्ञान अधूरा है। संस्कृति हमें संस्कार सिखाती है, संस्कार भी हमारा जीवन का मूल्य है। मूल्य मतलब एन्दरा? कीमत, ढिबा। सांस्कृतिक मूल्यों के बगैर शैक्षणिक ज्ञान अधूरा है। इन्ना नंग्है आलर पढ़चर लिखचर, मतलब सांस्कृतिक मूल्यों के बगैर शैक्षणिक ज्ञान अधूरा है। एन्ने एन्दरा बअदन इदिन मेन। इन्ना नीन डॉक्टर बंचकय, इंजीनियर बंचकय, और जज बंचकय, वकील बंचकय, बीडीओ सीओ बंचकय, नेता बंचकय, विधायक मंत्री बंचकय, मुखिया कुछ भी बंचकय, बिजनेसमैन बंचकय, जितना भी ई दुनिया नू आलर रअनर, जितना भी धर्म संस्कृति रई, आ होरमर गे ई लाइन नू काना पड़ारई, जेका लाइन एन बाचकन। इदी बगैर होरमर अधूरा रअनर। तो सांस्कृतिक मूल्यों के बगैर शैक्षणिक ज्ञान अधूरा है। एका आलर, जैसे नीन एरा इन्ना, नांग पद्दा नू एन्देरगे नांग इन्ना अपने अपन असहाय महसूस नना, अक्कुनुम इसन ओन्टे ये भइयो से एंगन बाचस, जे बाबस अक्कुन खली ता इसन खोखन बरर की खेल टंगरार की जे नला हेलस मोक लिद्रा लिद्रा। आस की बारे में बात से पहले बहुत कोहा चुट्टी रहचा और बहुत सुंदर अखड़न सोहावन नना लियस, बहुत रसका रहचा। एन का मान ईरकन, लेकिन इन्ना इसन ईरकन। एन इकड़ी नू निमन जोड़ा बेद्दन जे नंग्है शाश्वत सत्य रई, जे नंग्है धर्म, धर्म ती धनी, कर्म ती धनी और धन ती धनी। नंग्है धर्म लेखे, लेकिन नंग्है आलर हिसगन बल्ला लियर, पोटगन बल्ला लियर, खीस खोपन बल्ला, दुलार, दया, करुणा, प्रेम ती निंदका। इन्ने नंग्है आलर रहचर। इमदा सुंदर। औंगे, मतलब, इन्ना अगर नंग्है एकाल डॉक्टर बंचस कर पढ़ा लिखर की, इन्ना नीकुम भी पीएचडी नंजर। मने ओन्टे डॉक्टर मन्नर, जे बीमारी सिमारी नीरू वाला, और ओन्टे शिक्षा विभाग नू मन्नर, आर विद्वान मन्नर, ये डॉक्टरेट की उपाधि होअर की, पीएचडी नन्नर, और बहुत सारा आलर नौकरी कई तरह के तिंकर। लेकिन यदि आर नंग्है पूर्वजर गही जे मूल सार जे रहचा संस्कृति, अदिन आर अम्बियर। डॉक्टर बंचर, इंजीनियर बंचर, अंग्रेजी, मैथ, सारा कुछ अखर। लेकिन जे अपन संस्कृति गही जे मूल्य रहचा, जे बाचकन सांस्कृतिक मूल्यों के बगैर शैक्षणिक ज्ञान अधूरा है। संस्कृति हमें संस्कार सिखाती है, संस्कार में ही हमारा जीवन का मूल्य है। तो अक्कुन बाचकन संस्कार। नंग्है कोहा छोटे, कोहार गुसन तमकू मल्ला गुड़ना, कोहार गुसन सिगरेट बीड़ी मल्ला ओन्ना, कोहा और छोटेर गही मान सम्मान एकासे चिअना रई, आयो बाबर संग एकासे रअना रई, तो इबड़ा लूर अकिल एकसन ख़क्खरआ ली नंगा गे। आयो बगर बआ लगी रहा को, एंग्है कत्थन मा मेन्दय मला रानी मन जोंख़ एड़पा मंखा चिआ। जोंख़र काला लियर जोंख़ एड़पा, पेल्लर काला लियर पेल्लो एड़पा। और जोंख़र जब काला लियर इन्ना इदी गही स्वरूप एकासे बदलारा अदिन तेंगा लगदन। बहुत बारीकी ती मेनके क्या ज्ञानवर्धक और क्या मतलब नंग्है समाज जे धनी रूप नू रहचा। ई स्वरूप इन्ना एकासे बदलारा केरा नंग्है पौराणिक चीज, अनादि काल ता चीज, एकासे इन्ना आधुनिक काल में एकासे बदलारा केरा अदिन एरा नी। और नाम असन रही केरकत और एका आलर नंग्है चीजन, चीजा मोजर की अपनाचर और पतियर केरा और नाम तीरकत केरकत। लेकिन अब नंगा अन्ने नन्ना की जरूरत रई। तो एन्देर मंजा एन्देर, इन्ना नांग एरा लगदत, एकसन गिरजा रई, असानुम स्कूल रई, अदिन अंग्रेजी नू नांग कुँड़ुख़ नू एन्दरा बअदत लुरकुड़िया। कुँड़ुख़ नू युवा गृहन एन्दरा बअदत जोंख़ एड़पा। जोंख़ एड़पा लुरकुड़िया और एकैया धरम गही कत्था मनी, आ जोंख़ एड़पा नू धरम गही कत्था मना लिया, औंगे अदिन धरम कुड़िया हूँ बाचर धुमकुड़िया बअनर। ये तीन गो नामे नंग्है रहचा। अदी गही नामे इन्ना एकासे बदलारा, एकासे दूसरा रूप नू आलर अदिन नंग्है चीजन ईरियर की ईर जोंख़ एड़पा नू एन्देर नन्ना। ईर जोंख़ एड़पा मतलब लुरकुड़िया नू एन्देर एन्देर नन्ना रई। ईर धुमकुड़िया, धरमकुड़िया नू एन्देर एन्देर नन्ना रई। मने इसन आर्यर बरचर, मुगलर बरचर, अंग्रेजर बरचर, जमा आलर इसन हजारों साल ती नंग्है चीजन ईरियर की ईर एकासे चाला पूजा नन्नर, ईर एकासे अखरा नलनर बेचनर, करम रे, खद्दी रे, जतरा रे, सेंदरा रे, मतलब ओन्टे ओन्टे चीजन आलर बड़ा गहन ती इदिन ईरियर। और नाम जे जोंख़ एड़पा नू और पेल्लो एड़पा नू, पेल्लो एड़पा नू पेल्लर रआ लगियर। और पेल्लर गही हूँ पद्दा नू ओन्टे एड़पा रहचा, अइय्या पेल्लर रआ लगियर। तो बाचकन स्वास्थ्य हो, शिक्षा हो, चाहे रोजी रोजगार हो, हुरमी चीज गही बारे नू इतना ज्ञानी नंग्है रहचर कि एन्दरन मोख़ोय होले निंग्है उमर बढ़रो, एन्दरन मोख़ोय, मने एन्दरा एन्दरा चीजन ओना मोख़ा लगियर। बाचकन कि ओन्ना मोख़ना, बेचना नलना, और चाहे एन्दरा भी नलख धंधा, हुरमी चीज नू इतना मजबूत, इतना दव और एकदम नियम ती हुरमी नना लगी। हुरमी चीज नियम ती, नियम धरम ती। बिना नियम धरम की नंग्है पुरखर तो कोई चीज नना मल लगियर। बेधर्मी नंग्है रअम मल रहचर, नंग्है पुरखर अंधविश्वासी रअम मल रहचर। हुरमी चीज ख़न्ने ती एरा लगियर और जिया ती सारआ लगियर। ख़न्न ती एरा लगियर और जिया ती सारआ लगियर। और इन्ना भी नंग जिया ती सारओत और ख़न्न ती भी एरोत। इमदा मने नंग्है नू धरम गही दव चीज रहचा। तो नंग इन्ना एन्देर नंजकत कि डॉक्टर, इंजीनियर, बीडीओ, सीओ, नेता, मंत्री बनचर केरर। लेकिन आर अखरा नू जे ज्ञान ख़क्खरआ लगियर, अदिन आर पढ़आ मा पढ़चर। अखरा नू जे ख़क्खरआ लगिया, जोंख़ एड़पा नू जे ख़क्खरआ लगिया, आद इन्ना 50 साल, 60 साल पहले एन्देर मंजा केरा, ई तेभरा केरा। और इदिन 100-200 साल, 1000 साल पहले इदी गही रूपन मुसलमानर जे रअनर आर अदिन एन्दरा बाचर, मदरसा बाचर। मस्जिद गही बगल नू एन्दरा कमचर, मदरसा कमचर। जोंख़ एड़पा गही दूसरा रूप एन्दरा चिच्चर, मदरसा कमचर। और क्रिश्चियनर अदिन एन्दरा नंजर, एकसन गिरजा रई असानुम एन्दरा कमचर, स्कूल कमचर, कॉलेज कमचर। मतलब ई जोंख़ एड़पा गही लूरकुड़िया गही दूसरा रूप चिच्चर। तम्है अंग्रेजी भाषा नू अदिन स्कूल बाचर, मुसलमानर अदिन उर्दू भाषा नू मदरसा बाचर, एकदन ना कुँड़ुख़ भाषा नू लूरकुड़िया बअदर। और अदिनुम निंग्है हिंदी और संस्कृत भाषा नू एकसन मंदिर असानुम आश्रम कमचर, अदिन आश्रम और पाठशाला बाचर। नंग्है जे आश्रम और पाठशाला रहचा, नंग्है जे मदरसा रहचा, नंग्है जे स्कूल रहचा, आद इन्ना पद्दन ता अखरा हेद्दे बंडो बरखा लगी। अइय्या अब कोई काम मल्ला, कोई काम मल्ला। अगर अइय्या जोंख़ एड़पा नू घोड़ो उइकर रअनर, हथी उइकर रअनर, अदिन हूँ एन्देर दसा रई कहना बड़ा मुश्किल रई। तो अइय्या निंगा गे 10-12 साल की बाद जोंख़ारिन मंखा लगियर जोंख़ एड़पा नू। 10-12 साल की बाद पेल्लारिन पेल्लो एड़पा नू मंखा लगियर। स्पेशल अदी गही मंखना गही दस्तूर रहचा, नियम रहचा। एकासे इन्ना क्रिश्चियन बनो होले बपतिस्मा होना पड़ारी, मियाँ बनो होले खतना नन्ना पड़ारी, हिंदू धर्म नू कालो होले जनेऊ धारण नन्ना पड़ारी। नंग्है गही कनभेदी और जोंख़ एड़पा और पेल्लो एड़पा मंखा लगियर। और ई चीजन इन्ना एंग्है 55 बरस चलरआ लगी रई, तेभरा केरा। एंग्है ई 32 साल की प्रयास रहचा, और ई 32 साल की प्रयास नू एन पूरे भारत देश की अड्डा नू कुद्दा कुद्दा नंग्है सरना धर्म की बारे नू जे इन्ना सरना झंडा की जे प्रचार प्रसार मंजा और जे अनादि प्रवचन प्रार्थना की जे प्रचार प्रसार मंजा और इन्ना जे कुछ एथरा लगी रई, ईद निम्है होरमर गही घोख हिके। औंगे थोड़ा सा एथरा लगी। तो इन्ना नीन एरा नंग्है जोंख़ एड़पा, नंग्है लूरकुड़िया, नंग्है पेल्लो एड़पा मल्ला। तब अब नंग्है ख़द्दर एरा, नंग्है ख़द्दर 10-12 साल, अक्कुन एसन छोटे छोटे ख़द्दरिन, मतलब कई अड्डा कालो होले छोटे छोटे ख़द्दर आयो संगेम धोती कुर्ता नन्तर कार हूँ चाला नू लेते बरनर। साड़ी गुट्ठी अत्तर का दातरा उंडे बाबूस नत्ताचका ना सुंदर से धोती कुर्ता नत्ताचका रअनर, पगड़ी हूँ नत्ताचका। छोटे छोटे ख़द्दर। अब धीरे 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 जे नंग्है पच्चा व्यवस्था ता नंग किर्रा लगदत। लेकिन जे मूल एकसन रअना रई, अजगुन जब तक नंग वापस मल किर्रोत, नंग्है समाज की गतिविधि सही मल मनो। और इसन जितना जोंख़र उक्कर रअदर, जे बअनर मला भार, ओन्टे पीढ़ी दूसरा पीढ़ी सौंपी। नंग्है पुरखर, पीढ़ी दर पीढ़ी, पुरखा दर पुरखा, मतलब, अज्जोस तंगदस गे चिच्चस, मने नंग्है अज्जोस बबस गे चिच्चस, नंग्है बबस नंगा गे चिओस। ई पीढ़ी दर पीढ़ी, पुरखा दर पुरखा, कुर्सी नमा ओरे ओरे ओन्टे कंडो नू, ओन्टे मंची नू कुर्सी नमा ओरे ओरे पूजा ननके बाचर। मतलब एन्ने एकासे पद्दा खेप्पा नू विधि विधान एदाचका रई इदिन, आ नेग नियम ती नन्ना रई समय बेड़ा संगे एकना रई। इवंदा दौ ती, डहरे दिम इवंदा दौ ले एदचका रअनर, लेकिन ना बहुत आलर सोचन कई हजार साल ती नंगा गे आर्य काल बरचा, मुगल काल बरचा, अंग्रेजर बरचर, राजा जमींदार, तो ईर संगे रआ रआ उठा पटक मनते मनते बहुत सारा चीज एबसरा केरा, मेल जोल मंजा केरा, मेसखा बड़ा मंजा केरा, तालमेल हुरमी तरा अड़ुम बड़ुम मंजा केरा। लेकिन एन बड़ा दौ धन्यवाद दौ बाखदन नीम जमा होरमारिन कि इन्ना नांग ना लोभ ना लालच, नंग्है पुरखर जे भी चाला सेवा नन्नू आलर लोभ लालच मा नंजर और ना बहुत ने इल्चियर तलवारन इल्चियर आर नन्ना धरम नू केरर, ने लोभ लालच नू भी चला केरर, नौकरी चाकरी पौना की चक्कर नू आर नन्ना धरम तरा गुट्ठी हूँ चला केरर। अक्कुन एन्ने चलरआ ली, अक्कुन एन्ने चलरआ ली, लेकिन मूल सारना नू रऊ वाला नाम आलर। इन्ना पद्दा खेप्पा नू नंग्है नैगर, पुजरर, महतो, मुंडा, पनबरा, कोटवारर जे रअनर। हुरमी पद्दा नू सोचा, माने 250 लाख एकड़ नंग्है एन्देर ख़ल्ल रई, नंग्है धरम ख़ल्ल रई। 250 लाख एकड़ लगभग। लेकिन नंग्है दसा एकासे रई, नंग्है समाज की एक जगह रआ लगी रई। तो इन्ना एन्देर मंजा केरा ने पढ़चर लिखचर पद्दा नम्बर की केरर आर फिर पद्दा गे अखरा नू मा बरचर। तम्है ख़द्द ख़र्रारिन फिर जोंख़ एड़पा नू शामिल मा नंजर। नीकुम होरमर, एन हो, नीन हो, होरमर दिम ख़द्दारिन, होरमारिन बहरी तइका चिचकत, अखड़ा नम्बका चिचकत। मतलब, नंग्है मूल संस्कृति, लेकिन नंगा गे एन्देर नन्ना पड़ारो। अब इस आधुनिक युग नू, काहे कि समय की गति एकासे रई, एवंदा तेज गति ती भोंगा लगी रई। अगर नांग अंग्रेजी ख़द्दारिन मा पढ़ता लगदत, मैथ, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अगर साइंस मा पढ़ालनर, कॉमर्स मा पढ़ालनर, या आर्ट्स, हुरमी चीज नू नौकरी ख़क्खरी, हुरमी चीज नू। एतरा दिन पढ़ोय, खाली नौकरी भर मल्ला नीन, अगर दौ ले ती पढ़ोय लिखोय, धंधा बिजनेस काले तो कई आलर नीन नौकरी चिआ ओंगदय। हर चीज नू ढिबा रई, हुरमी चीज नू मान और सम्मान रई। तो नंग्है पुरखर जे एका डहरे निकियर बहुत सारा कुछ इया राजा। तो इन्ना नांग पढ़ा लिखर की जितना भी नीन इन्ना एरा राँची नू रऊ आलर के ख़द्दर नेहू कुँड़ुख़ मा बआ लगनर। नांग भी इन्ना नंग्है ख़द्दर संगे हिंदी ती बतियादत। नांग इन्ना कुँड़ुख़ अम्बका चिच्चकत। और इन्ना कुँड़ुख़ अम्बना गे कारण मंजा एन्दरा, इन्ना नीन राँची शहर नू कला। करम अक्कुन बरचा, करम अगर बरचा गे सच्चाई नीन तेंगा लगदन कि नीन इसन एन निम्है पद्दा कुन एन बरआ लगकन तो डहरे थोड़ा बेड़ारकम ता दूसरा तरा काला लगकम मेंजकम, अरे एकसन, केसा पद्दा नू प्रोग्राम मना ले, उदा हुज्जू बाबू बाचा। एन उदाहरण में निमन तेंगा लगदन कि एन कोई पद्दा नू केरकन बाचकन कि ये एड़पा कहाँ रई? तो बओर इदा जुन बाबू एड़पा दिम हिके। एड़पा कहाँ रई अगर बओन होले इदा इदिम एड़पा हिके बओ। लेकिन एन मेनोन कि फलनस गे एड़पा एकदा हिके, होले बओर अदा तितली मन्ने गुसन रई। इन्ना नंग्है स्थिति जे रई, ना जैसे ककुन ख़द्दी नू, करम नू कला राँची नू, तो कोहा कोहा डीजे लग्गो। और डीजे लग्गर की करम नू खूब सिंगरो, लाखों रुपया की सिंगार पतार मनी, लाखों रुपया, 5 लाख गुट्ठी लगाबअना। लेकिन असन डंडी एन्दरा पाड़ो, करम गही एका देवता गही नीन पूजा नना लगदय, एका करम देवसिन असन मेख़ना रई, ताना रई, जिया नू ओन्दरना रई, निंग्है साल भर गही कमाई, नीन एका चीज गे एका पूजा नना लक्कर रअदय। और एका धर्मेस गही उपासना आराधना ननर की निंग्है जिया काया शरीर नू नीन मेख़ा बेद्दालदय कि निंग्है एड़पा धन खुर्जी ती निंदो कालो, निंग्है ख़द्द ख़र्रर पढ़ा लिखर की कोहा कोहा साहेब बनोर कालोर, और निंग्है एड़पा पल्ली नू कभी दुख और तकलीफ मा बरो, एन्ने खतरी करम गही नीन करम उबुसदय या ख़द्दी पूजा मनी। तो असन करम नू एन्देर डंडी पाड़नर, राँची शहर नू चोंगा लगाय के, सड़ी तोर सेलेर सेलेर साया तोर फाटल फाटल। मतलब करम ओन्द्रा लगदय, करम सेवा लगदय, करम देवतन गाड़चका ते करम गही डंडी दिम मा मना ले। करम देवता खुश एकासे मनो। औंगे एन बाचकन इसन मंगरासिन बेद्दा बरचका रअदन। और मोर सोमरास गे एड़पा एका तरा, तो सोमरास गे एड़पा मले दो। एन मंगरासिन बेद्दा बरचकन, बेद्दा दन एका सोमरासिन। अन्ने मसन करम गड़ार की करम देव गही आराधना नीन मा नना लगदय, तो निंग्है पूजा और भक्ति और विश्वास की कहाँ मतलब मंजा? अद केवल दिखावटी आईवास। तो इन्ने नंग्है इन्ना धरम गही अंदर नू मतलब नाम थोड़ा सा बिड़ारकत रअदत, लेकिन इया नंगा गे किर्रना मनो, पिछली किर्रना मनो। और पिछली किर्रोत औंगे नंगा गे नन्नारिन मल्ला एरना। नंग्है नू इवंदा बग्गे मतलब ढिबा खुर्जी रई। एवंदा छटका और डिलगी निंदका रई नंग्है धरम गही कत्था की बअना ती मल्ला। एकदम सुंदर सुंदर दव दव कत्था करम नू, खद्दी नू, जतरा नू, एकदम दव दव कत्था बाचका रई। और जतरा गही मीनिंग हुरमी चीज गही शब्द गही अर्थ रई। जतरा दिम एन्देर गे बाचर, सरना दिम एन्देर गे बाचर, जोंख़ड़पा दिम एन्देर गे बाचर, अखरा दिम एन्देर गे बाचर। हुरमी गे नामे गही मतलब रई।